जि छम्ह अमेरिका थन चाःहिउ जुल मनूत वय्कलं सःता, मतलब त्याग तपस्या बलिदान, चित्त दाइया त्याग तपस्या बलिदान कदर यासें थ्व ज्याझ्वः गु न्ह्याकेगु छिकपिन्सं गु चाहिँ नि ह्वःताः चूलाका बिल, ह्वःताः चूलाकाः जितः थन थनेगु गु अवसर बियादिल, व ला चानचुने खंपु। अय्जूगुलिं हानं छकः जिं दुनुगलंनिसें छिकपिन्त छु जिं सुभाय् नं देछाना, भिन्तुना नं देछानाच्वना, छगू लिपा लिपा ज्याझ्वः चाहिँ थथे थ्वस्यां नं बांलाक थुसां लाक चाहिँ हने फयेमा धइगु जिं चाहिँ मनं नं तुनाच्वनागु जुल। अले थुकिं नं हानं द विषय भेटितःगु जुल, झी पासा केशरमानजु नाप जिगु खँ जूबलय् वय्कः हे जिगु पासा चाहिँ 29 सालंनिसें पासा खः। वय्कलं जितः गय्, छु छु धकाः धयादिल, उपमा बियादिल। जिं स्वयेबलय् जिं वय्कःयात उपमा बीमाः छाय्धाःसा वय्कः छम्ह बहुमुखी प्रतिभाशाली व्यक्तित्व खः। वय्कः छम्ह बाखं च्वमि जक मखुसें छम्ह कलाकार नं खः, छम्ह एकदमै सक्रिय कार्यकर्ता, नेपाल भाषाया लागि छम्ह बोनाफाइड, छम्ह चाहिँ समर्पण यानादीम्ह छम्ह कार्यकर्ता नं खः वय्कः। थन वय्कः थन झायाः थ्व गु छिकपिन्सं गु यानादिल, व दकलय् तःधंगु खुसी। थौं जितः सौभाग्य छगू चूलाकादिल धाःसा वय्कलं अखुन छिकपिन्सं न्हूदँ समारोह समिति थन ग्वसाः ग्वयाः गु यानादिल। उकी जि सिधे स्वइबलय् जि एकदमै प्रभावित जुल। एकदमै नकतिनि इस्टाब्लिस याःगु थ्व झीगु चाहिँ नेवाः अमेरिकन दबू नं 2 वर्षया भित्रय् थुलिमछि प्रगति याये धइगु थ्व चानचुने खँ मखु, थ्व छगू चाहिँ ब्रेकथ्रु चाहिँ जूगु हे खः। अले मेगु आः विषयवस्तु चाहिँ प्रवेश याये न्ह्यः द छु धायेमास्ति वः धाःसा चाहिँ नि, भाषा माःसा जाति म्वाइ, जाति माःसा देय् म्वाइ। आः थ्व धइगु खँ जिं धइगु मखु, महाकवि सिद्धिदासजुं धयादीगु खः। जितः व हे महसुस जुल। छु महसुस जुल धायेबलय् छिकपिन्सं थन नेपाल माकः धाःगु जुल। धाःसा भाषा माःसा जाति म्वाइ, जाति माःसा देश म्वाइ। अय् धकाः धायेबलय् छिकपिन्सं थन नेपालं थःगु देश थन वयाः अमेरिकाय् च्वनाः नं गु किसिमं छिकपिन्सं थुइत छगू नेवाःतय् छगू संगठन दय्काः गु यानादिल। उकी नाप नापं तुं हनेबहःम्ह कवि थः जीवन फुक्कं हे नेपाल भाषाया लागि समर्पित जुयाः गु ज्या यानादीम्ह कवि केशरी चित्तधर हृदयजुया गु छिकपिन्सं ज्या चाहिँ ताःलाकादिल। व हे नं छु धकाः धाःसा चाहिँ नि, थ्व जाति माःसा, भाषा माःसा जाति म्वाइ, जाति माःसा देश म्वाइ धाःगु। थ्व निश्चित रूपं अमेरिकाय् नं झी नेवाःत जक जुयाः मखु, नेपालत माकः धइगु छगू सिम्बोलिकल थ्व भाषां थुइत झीसं धाःसां ज्यू। उकिं थुकिं नं छिकपिन्त चाहिँ नि, जिं सकसितं चाहिँ नि सुभाय् देछायेमाःगु अवस्था दु। व खँ छाय् धायेमाल ले जुइ ले? सिद्धिदास महाजु झी प्यंगः थां मध्ये छगः थां। झी प्यंगः थां धकाः ला झीसं स्यू हे जुइ। निष्ठानन्द जुल, सिद्धिदास महाजु जुल, योगवीर सिंह जुल, अथे वयाः चाहिँ जगत सुन्दर मल्ल। झी नेवाःतय् प्यम्ह थांत दु। थ्व खँ चाहिँ छाय् धायेमाल धाःबलय् थन विषयवस्तु तयातःगु दु, छु धकाः विषयवस्तु तयातःगु धकाः धाःसा चाहिँ चित्तधर, म्हिगः, थौं व कन्हय्। धायेबलय् थ्व विषयवस्तु छाय्धाःसा म्हिगः धकाः धायेबलय् झी नेपाल भाषा साहित्ययात झीसं चाहिँ स्वंगू भाग विभाजित यानातःगु दु। छगू चाहिँ नि प्राचीन काल, छगू चाहिँ माध्यमिक काल, छगू आधुनिक काल। अय् धायेबलय् जि थन छपु त जि छिकपिन्के छु उजं काये धकाः धायेबलय्, तप्यंक जि चित्तधर दाइया चाहिँ विषयलय् मवंसे छकः त जि चाहिँ दुने थ्यंक दुहां वने, म्हिगःयालि छकः दुहां वनेमास्ति वः, अय् धकाः धायेबलय् मल्लकालीनय् दुहां वनेमास्ति वः। अनं लिपा जि चाहिँ व पृथ्वीनारायण शाहया अले राणाकालय् दुहां वये जुइ। अले म्हिगः धकाः धायेबलय् चित्तधर दाइया खँ अन हे तुं वये जुइ। लिपा चाहिँ नि अले थौं व कन्हय् फ्युचर धकाः धायेबलय्, फ्युचर ला क्यनाच्वने धुंकल, छिकपिन्सं गु खँ यानादीगु खः। कवि केशरी चित्तधर दाइया गु योगदान खः, व हे त पलाः न्ह्याकेगु गु कुतः यानादीगु दु, व लिपा जिं धाये तिनि। अय् धकाः धायेबलय् झीसं झीगु नेपाल भाषाया साहित्य इतिहास स्वल धकाः धाःसा करिब करिब 600 वर्ष दयेधुंकल। करिब करिब 600 वर्ष दयेधुंकल। उलिमछि वर्ष पुरानो साहित्य एकदमै बांलाः। झी दकलय् न्हापां मल्ल जुजु महेन्द्र मल्लं कविता च्वयादिल। अनं वयाः चाहिँ वय्कःया कलाःपिं, ओके, अनं लिपा फुक्कं लानीपिं, झीसं रानीत चाहिँ लानी धकाः नं धाः हला। अले रुद्रलक्ष्मी, जगतलक्ष्मी, इपिं इपिं महारानीपिन्सं नं थुके चाहिँ बाखं च्वयादिल, कविता च्वयाः व याःगु खने दु। धकाः धायेबलय् अज्याःगु छगू चाहिँ अनं वयाः चाहिँ जयप्रकाश मल्ल, प्रताप मल्ल, कवीन्द्र मल्ल, थुपिं थुपिं तक फुक्कं इमिसं कविता, अनं वयाः नाटक, बाखं थुलि तक दुकी व साहित्य झीसं स्वल धकाः धाःसा उ इलय् मिस्त कवित चाहिँ साहित्यकारत रानीपिं तसकं च्वछाये बहःगु ज्या यानातःगु लानाच्वन खनी। अय् धकाः धायेबलय् छु धाःसा झीसं थौंकन्हय् गु फेमिनिज्म धकाः धाइच्वनी, उम्ह चाहिँ नि, व चाहिँ नि जेन्डर डिस्क्रिमिनेसन खँ चाहिँ नि, व इलय् जगतलक्ष्मी धाःम्ह महारानी च्वय् यंकल खनी। वइ भाःतं वइत विरोध, वइत चाहिँ न्ह्याबलें कुंखिनी जुइ, वइ भाःतया विरोधय् च्वल खनी। मला। अथे मखु, थ्व छु धाःसा चाहिँ नि, थ्व चिजत कयाः अन वया ऋद्धिलक्ष्मी महारानी नं छु याः लान खनी धाःसा, वं नं चाहिँ नि अय् वया चाहिँ नि, मतलब, छगू चाहिँ नि वर्ग संघर्षया विषयलय्, अले थन महारानीपिन्सं मेगु छुं नं च्वः लान खनी धाःसा, देशय् चाहिँ नि उन्नति यायेमाल, देशयात जागृति विकास यायेमाल धकाः जनतायात आह्वान यानाः च्वयातःगु नं बाखं नं दु, कविता नं दु खनी। धायेबलय् झी उलिमछि वर्ष पुलांगु साहित्ययात थौं चाहिँ चित्रधर दाइपिन्सं थें गय् यानाः म्वाका हइच्वन, अले छिकपिन्सं नं म्वाकेगु थन चाहिँ कुतः यानाच्वंगु दु। व ला निश्चित रूपं थ्व प्रशंसा यायेगु खँ जुल। हानं चित्रधर दाइ थें न्ह्याम्ह महान व्यक्ति विषयलय् झीत नवाकेबलय् झीत हानं छुं नं लुमंसे वइ ले धकाः धायेबलय् थन विश्वय् ततःधंपिं कवित, साहित्यकारत थन नां मकासे मगाः थें च्वंगु छाय् चित्रधर दाइ धइम्ह व लेभलयाम्ह मनू खः। धायेबलय् जस्तै कि जोन मिल्टन धइम्हस्यां प्याराडाइज लस्ट धकाः व च्वयातल। व किताब चाहिँ छाय् सुगर सिरप, व किताब नाप सुगर सिरप छुं कम मजू थें जितः ताः। अय्‌जूगुलिं वइ जिं नां कायेमाः अवश्य दु। थन छिकपिं अमेरिकाय् च्वनादीगु दु। अमेरिकाय् च्वंम्ह कवि वाल्ट व्हिटम्यान, गुकी व छम्ह आन्दोलनकारी, चित्रधर दाइ थें जेलय् नं च्वन। व वाल्ट व्हिटम्यान नं जेलय् च्वन, चित्रधर दाइ नं जेलय् च्वन। व जुयाः थन अमेरिकाय् चाहिँ कविताया ख्यलय् नां कायेमाल धाःसा वाल्ट व्हिटम्यानयात सुनानं ल्वःमंके फइ मखु। अले झीसं मेगु नं छु खना धायेबलय्, अले उकिं थ्व चित्रधर दाइ धइम्ह चाहिँ छम्ह वाल्ट व्हिटम्यान नं खः, छम्ह जोन मिल्टन नं खः, छम्ह अन वया चाहिँ माया एन्जेलो, थौंकन्हय् दकलय् मध्ये अमेरिकाय् चर्चितम्ह उपन्यासकार माया एन्जेलो। उकी व नं छम्ह जाति विभेदं चाहिँ दुःख नःम्ह पति मनू खः। उइ उपन्यास चाहिँ I Know Why the Caged Bird Sang धाःगु कविता किताब तसकं पपुलर। उकिं अज्याःपिं जुल, एलन पो, चेखोभ, एन्टोनी, इपिं फुक्कं चित्रधर दाइके दु। अज्याःम्ह व्यक्ति विषयलय् जितः थन नवाकेगु ह्वःताः त्वःतादिल, छिकपिन्त दुनुगलंनिसें हानं छकः जिं थ्व देछानाच्वना। उकिं अय् जुइ धुंकाः अले मल्लकालीनय् जिं छकः छकः खँ तये धुन। लिपा वया थज्याःगुलिं बांलाक न्ह्याना वनाच्वंगु इलय् पृथ्वीनारायण शाहं गु चाहिँ थ्व नेपालयात चाहिँ जयप्रकाश मल्लयात धकाः गु चाहिँ राज्य चाहिँ हडप याना काल। व याये धुंकाः नेवाःतय् ख्यलय् जूगु साहित्य नं छगू हाकु सुपाँय् दुहां वल। व सुपाँय् दुहां वयाः चाहिँ अन साहित्य छुं हे विकास मजुल। छुं हे विकास मजुल। च्वय् ग्यात फुक्कं। थज्याःगुलिं च्वय् ग्यात कि सुनां च्वत कि पृथ्वीनारायण शाहं चाहिँ कारबाही याइ खः ला, जेलय् तयंकी खः ला, सजाँय बी खः ला, व चिज परम्परा बलन वःबलय् साहित्य चाहिँ ह्रास जुयावन। छुं हे विकास हे मजुल। छगू चाहिँ व इलय् चाहिँ झीसं चाहिँ कालो दिवस, हाकु दिं हे झीत जू जुल, मखु ला। अय् जूसां तबि नं उकिं नं जुइ धुंकाः लिपा झीत चाहिँ छगू डिस्क्रिमिनेसनया खँ ल्हायेगु खःसा उलि जक मखु कि पृथ्वीनारायण शाहं व याना धुंकाः लिपा थ्व चाहिँ जंगबहादुरया पालय् इमिसं नं झीगु चाहिँ बुद्धिज्मया किताब तहस नहस यानाबिल। साहित्य छुं विकास याये मजिल। व इलय् बल्ल बल्ल अन व पृथ्वीनारायण शाह पालय् नं गय् गय् यानाः छगू माथिमा, नां ल्वःमन, माथिमा चाहिँ छु यात धाःसा चाहिँ पृथ्वीनारायण शाहया वीरगाथा च्वयाः प्रशंसा यायेमाः दु जुइत। दयाः वं चाहिँ छगू हानं तिजक न्ह्याकल। न्ह्याकूसां तबि नं छुं हे आँट मवः। झीगु साहित्य, झीगु भाषा, झीगु जाति उत्थान फुक्कं सिन। उलि जक मखु, पृथ्वीनारायण शासन यायां यायां सायद जिं थन न्यना, थन अमेरिकाय् वइच्वंपिं मनूत, पूर्वं वइच्वंपिं दु, मखु ला, गन गन वइच्वंपिं दु धाःगु जिं न्यना। व इपिं मनूत सायद नेपालं भ्यालिं पिहां वनेमाःगु कारण छु ले धकाः धाःबलय् पृथ्वीनारायण शाह पालंनिसें उइ राजनीतिक सोचं नं नेवाःत चाहिँ थः चाहिँ काठमाडौं त्वःताः गबलें गन व अछिनय् व धनकुटाय् वनेमाल, गन ताप्लेजुङ वनेमाल, गन गन वनेमाल, आः नं बेतिया नं दु छगू नेवाःत, छगू फौजय् दु, व इलय् पिहां वंपिं मनूत। उकिं व झीसं व फुक्कं लुमंकेमाःगु अवस्था थन दु। अले थ्व ज्या चाहिँ लिपा थज्याःगुलिं परम्परा हना वइच्वंगु इलय्, अले राणा कालं जब काल, राणा चाहिँ 104 वर्ष गु चाहिँ शासन काल, व इलय् नं अन चाहिँ विद्रोह जुल। अमिसं नं चाहिँ नेवाःतय्त सुं नवाके नं मफइ, एक भाषाया नीति लगे यानाबिल। अले चित्रधर दाइ थें न्याःपिं मनूत चाहिँ जन्म जुयाः नं छु याये, छुं याये मफइ वन। चित्रधर दाइपिनि पालय् कन्टेम्पोरेरी व इलय् चाहिँ राजनीतिक अवस्था सिक्क अभियन्ता दब, मतलब दबाब, सुं नेवाःतय्सं खँ ल्हाये ज्यू नं मखु, छुं साहित्य च्वये ज्यू नं मखु। अज्याःम्ह च्वये ज्यू, च्वये मज्यू इलय् नं मतलब चाहिँ छप्ते मगय्सें चित्रधर दाइ थें न्याःपिं मतलब साहित्यकारत पिहां वयाः गु किसिमं झीत चाहिँ थौं थ्व अवस्था थ्यंकाबिल, उकिं वय्कःपिन्त झीसं चाहिँ मतलब चाहिँ छ्यं क्वछुनाः वय्कःपिन्त लुमंकेमाःगु चित्रधर दाइ थें न्याःपिं मनूतय्त, मखु ला। अय्जूगुलिं चाहिँ आः चित्रधर दाइया, आः जिं थ्व प्रस्तुति जिं गय् यानाः तयेत्यनागु धकाः धाःसा जिं द व बायोग्राफी लगा थलबलय् जन्मित, थ्व तालय् थथे जुल, अय् जुल धायेगु स्वयाः नं वय्कःया एजुकेटिभ खँत तयेगु जिं कुतः याये। अब वय्कःया चाहिँ नि जन्मया हिसाबं खँ ल्हाःसा 106 वर्ष दइबलय् झीसं सी धुंकूगु हे जुल। अले वय्कःया चाहिँ नि आः थज्याःम्ह सपुत जन्म याःम्ह सु जुइ ले धइगु झीसं बिचाः यायेमाल नि। त्याग, तपस्या, बलिदान छुं कि नेपाल भाषाया निंतिं वा वः नं मधाः, फय् वः नं मधाः, नये पिहां नं मधाः, पासा याः नं मधाः, थःगु ध्यबा नं मधाः, थःगु छेँ तक नं मधाः, सेवा यानावंगु मनू। वय्कःया चाहिँ नि थज्याःगु किसिमं थज्याःगु छेँय् छगू जन्मे जुल, गुकी चाहिँ नि द्रव्य तुलाधर धइम्ह छम्ह ल्हासा साहु तिब्बतय् वनाः ज्या याइम्ह छम्ह व्यापारी छेँय् जन्मे जूम्ह व्यक्ति। तर वय्कःयात व्यापारी छेँय् जन्मे जूसां वय्कःया मांया चाहिँ नि, मांपिन्सं फुक्कं सेवा यानाः वय्कःयात व्यापारी यायेबलय् हे लगायत। तर वय्कःया मन ला गय् जुयाच्वन खनी, भाषा व बुद्धिज्मय् एकदमै समर्पित जुयाच्वन खनी। जूगुलिं वय्कःया मां चित्तधर दाइ 14 वर्ष दुबलय् वय्कःया मां मरु। अय् जुइ धुंकाः छु धाःसा छेँय् जिम्मेवारी फुक्कं वय्कःयात वल। वय्कःयात वःसां तबि नं वय्कलं छु यात धाःसा गुगु थःपिन्सं साहित्य गुगु अनुरागी जुयाः यानादीगु का, उकिं त्वःते वय्कःया गुरु योगवीर सिंह। योगवीर सिंहया चाहिँ नि तःधंगु योगदान, योगवीर सिंहया छाप, अले राणाकालय् जूगु दमन, व फुक्कं छगू विद्रोह, जस्तै कि धाये, झीसं थन भवानीपट्टियात लुमंकाः नं छुं याये मफु, अय्म्ह राजकुमार छेँ त्वःता वनाः थन खँ धाःम्ह मनू जुल, झी शान्ति नायक जुल धइथें नं चित्तधर दाइ नं अथे हे खः, छाय्धाःसा नि छम्ह साहुया मचाया काय् खः नि। धिबा छगू कमय् मयासें साहित्य लगायत थःगु फुक्कं समर्पण यानाः चित्तधर दाइ नं उकी पाना यंकल। पाना यंकल योगवीर सिंह गुरुया नातां वय्कलं अथे याना यंकल धाःसा वय्कः चाहिँ नि छम्ह थज्याःम्ह महान व्यक्ति कि वय्कलं संस्कृत ब्वनादिल, संस्कृत पण्डित बज्राचार्यपाखें संस्कृत ज्ञान कयादिल। अन वयाः चाहिँ नि व इलय् राणाकालय् नवाये ज्यू मखुत। अय्जूसां वय्कलं मत्वःतू ज्या याः, वय्कलं चाहिँ नि ज्ञानप्रभा, झी कंसकार, व धइम्ह छु धाःसा मणिहर्ष ज्योतिया केहेँ वय्कः नाप इहिपाः जू। वय्कःया चाहिँ नि इहिपाः जूसां तबि नं वय्कःया चाहिँ नि अनं लिपा इहिपाः जुयाः नं छुं लिपा वय्कलं मदया वन। मदया वंसां तर अय्जूसां नं वय्कलं गुगु किसिमं चाहिँ नि वय्कःया थन छगू मेगु छगू बडा विचित्र छगू आइरोनी छु दु धकाः धाःबलय् वय्कः निसन्तान। निसन्तान सां निम्ह मचा दु वय्कःया। निम्ह मचा दु। छम्ह मचा स्वयाः मीम्ह नं पौ, छम्ह मचा चाहिँ नि सुगत सौरभ। सुगत सौरभ वय्कःया काय्‌सा, मीम्ह नं पौ वय्कःया म्ह्याय्। वय्कलं धयाथकूगु दु। अय्जूसां तबि नं लिपा राणाकालया खँ वइ, वय्कलं चाहिँ नि संस्कृत अध्ययन यानादिल, साहित्य अध्ययन यानादिल, याये धुंकाः चाहिँ नि छगू उथाय् लाक छगू वय्कःयात छु जुल धकाः धाःसा नेपाल भाषा राणाकालं गुगु प्यलेयात वय्कः विद्रोह वय्कः दनाच्वंगु हे दु। दनाच्वंगु वय्कः जक दनाच्वंगु मखु, वय्कःया पासापिं मेपिं नं दु। मेपिं नं दुगुलिं वय्कःपिन्सं छु सोचे धाःसा आः थ्व वयाः चाहिँ नि थ्व साहित्य गठन यायेगु, साहित्य संस्था दयेकेमाः धइगु महसुस यानाः बुद्ध धर्म थन व चाहिँ नि वय्कलं दकलय् न्हापां च्वःगु जुल। अले पद्य निकुञ्ज धाःगु वय्कःया प्रकाशित किताब जुल। थन लिपा छिकपिन्त इमितिनि जिं थुके वने मखुसा छिकपिन्त थ्व बियात्यंगु जूगुलिं तिनि जिं थुके डिटेलय् मवंसे जिं धाये मखुत। छाय्धाःसा छिकपिन्त वये वइनि जिं थुके दुने छाय् दुहां वने। समय छाय् फुकी थन अन 4 बजे फुकेमाः धाःबलय्। अन वयाः चाहिँ छु धकाः धाःसा नि, अले थज्याःगु अवस्थाय् वय्कलं चाहिँ नि व नेपाल भाषा परिषद, अले उथाय् लाक चाहिँ नि 60 सालय् राणाकालं चाहिँ नि 104 वर्ष चले याये धुंकाः नेवाःतय्त थुलि तक यात कि देशं निकाला याः, जेलय् तयेगु याःबलय् चाहिँ नि वय्कः जेलय् लात। वय्कः जक जेलय् लाःम्ह मखु, अन वया फतेवीर सिंह, आजीवन 10 वर्ष तक सर्वस्व हरण, अन वया सिद्धिचरण व झी कवि केशरी। अबलय् कवि केशरी मजूनि, चित्तधर दाइ तिनि। जेलय् कुने यंकल, जेलय् कुने यंकल, छाय् कुने ले धकाः धाःबलय् अबलय् नेपालय् साहित्य चाहिँ राणाकालय् चाहिँ साहित्य थः भाषां छुं हे खँ ल्हाये मरु। प्रतिबन्ध लगे च्वना यंकी। व इलय् वय्कःपिन्सं चाहिँ मां धाःगु कविता, मतलब चाहिँ मदरलेस चाइल्ड धकाः चाहिँ मां मरुम्ह मचा, व कविता च्वयादिल वय्कलं। अन वया भारतय् वनाः वय्कलं पद्य निकुञ्ज किताब छापा याः झाल। किताब छापा याः अन वया ल्याहां वंबलय् वय्कःयात ज्वन। छाय्धाःसा नि अले फतेबहादुर दाइयात पहिला ज्वने यंकल। अन वया चाहिँ सिद्धिचरण नापं ज्वन। वय्कलं वय्कःयात न्यन जेलय्, पुलिसं न्यन धाःसा छ राजनीतिक थुकिया संलग्न खः कि मखु। अले व मां मरुम्ह मचा धकाः गुगु कविता वय्कलं च्वयादिल। व कविताया भाव इमिसं छु थुइकल धकाः धाःबलय् छिमिसं थ्व भाय्‌या विषयलय् का, जि थन जिमिगु भाय् नवाये मरु थथे थथे धकाः व मिसइन्टरप्रेट यानाः वय्कःयात ज्वने यंकल। मला, ज्वने यंकल। तर आः भवानी बुद्धं धयाथें छुं जुइ भिं जुइ धकाः धयागु छगू गु दु खः। उकिं छगू तःधंगु उपलब्धि यानाबिल व सुगत सौरभ चाहिँ नि किताब पिहां वल। व जिं लिपा धायेतिनि हानं। व जेलय् यंकाः 6 वर्ष गु कुन, फतेहबहादुरयात चाहिँ 10 वर्ष आजीवन कैद, सर्वस्व हरण छु छु याये धकाः धाः, लिपा हानं लिपा त्वःतल। राणा, व जुद्ध शमशेरया पालय् इमिसं राणाकाल बिल, इमिसं तःधंगु हे सास्ती यात वय्कःयात। अले वय्कः चाहिँ नि, व जिं खँ न्हूकाः लिपा मेगु छगू छु धाःसा वय्कः छम्ह बहुमुखी प्रतिभाशाली व्यक्तित्व नं खः। अय् धकाः धायेबलय् वय्कः छम्ह कवि, वय्कः छम्ह चाहिँ नि निबन्धकार, वय्कः छम्ह नाटककार, वय्कः छम्ह संगीतविज्ञ, वय्कः छम्ह कलाकार, वय्कः छम्ह व्याकरणविद्, अले चाहिँ नि ट्राभलर किताब नं च्वयादिल। वय्कलं न्हय्गू च्यागू विधाय् वय्कलं किताब च्वयादीगु दु। जम्मा वय्कःया किताब 34 वटा किताब पिहां वःगु दु। उकी मध्ये निगू चाहिँ किताब चाहिँ अंग्रेजी भाषां पिहां वःगु दु। छगू थें सुगर स्वरूप जुल, मेगु छगू चाहिँ नि जापानय् छगू देगः धाःगु, छगू चाहिँ नि जापानिज भाषां पिहां वःगु दु, अंग्रेजीं पिहां वःगु दु। उकिं वय्कःया विधा स्वल धकाः धायेबलय् वय्कलं संगीतया किताब नं च्वयादीगु दु। संगीतया किताब च्वयादीगु दु, व्याकरण, पहिलो भाग, दोस्रो भाग। उकिं वय्कःयाके छु धाःसा छम्ह वय्कः उलि जक मगानाः हानं छु धाःसा नि वय्कः छम्ह तःधंम्ह कलाकार, साहित्यकार, पेन्टिङ नं यानादी। वय्कलं सुगर स्वरूपया थःगु किताबया दुने थःसं च्वयादीगु पति व आर्ट नं उकी वय्कलं तयादीगु दु। व चाहिँ नि गबलय् सय्कल धाःसा जेलय् दुने सय्कूगु। जेलय् दुने सय्कूगु। अले वय्कः छम्ह साहुया काय्। अले जेलय् दुने पिहां वये धुंकाः व गुलि नं दु, वय्कलं चाहिँ नि छगू थःगु छेँ मियादिल, थें च्वंगु सामान, किताब मियादिल, जग्गा मियादिल, छु छु मियादिल। तर वय्कलं चाहिँ थःगु भाषा सेवा यायेगु गुबलें मत्वःतू। अले वय्कः नाप हानं मेगु छु धाःसा, वय्कः सेवा यायां वनाः चाहिँ नि वने धुंकाः वय्कःया चाहिँ नि खँय् भाय्‌पिं साहित्यकारत नाप नं, ततःधंपिं साहित्यकारत नाप वय्कःया संगत जुल। संगत दु। फुक्कं यात, लिपा अय् जुइ धुंकाः वय्कलं न्हाचः जिं धयाथें छगू परिषद, नेपाल भाषा परिषदयागु कन्सेप्ट वय्कलं बिचाः यानादिल। वय्कःया लिडरसिपय् व चाहिँ 2010 साल, 8 साल नं धाः, 10 सालय् जितः भचा कन्फ्युज, डेटय् कन्फ्युज दु। व चाहिँ नि छगू छुं मिल धकाः धाःसा वय्कलं साहित्य विकास यायेमाल, उथाय् लाक प्रजातन्त्र देशय् वल 60 सालय्, 60 सालय् वय्साथं न्हापा थें प्रतिबन्धित मजुल, फुक्कं खँ ल्हाये जिल, साहित्य विकास याये जिल। वयात झीसं थ्व मुनाः छगू साहित्य विकास यायेमाल, नेपालय् नेपाल भाषा साहित्य जक मखु, नेपाःया छगू संस्कृति विकास यायेमाल झ्वलय् वय्कःपिं मुनाः वय्कःया लिडरसिपय् तारावीर सिंह कंसाकारया छेँय् छगू चाहिँ थें ग्वसाः ग्वयाः व नेपाल भाषा परिषदया मतलब चाहिँ स्थापना यात। उथाय् लाक छगू हानं मेगु छगू चाहिँ तसकं लुमंके बहःगु खँ छु दु धकाः धायेबलय् नेपाल भाषा परिषदया खँय् झी नेवाःत छगू गुलि चेतनशील, गुलि छगू चाहिँ इक्वल चाहिँ बिहेभियरया खँ छगू छु धाःसा व इलय् तारावीर सिंह कलाःयात पाखें चाहिँ उद्घाटन याकू। 60 सालय् मिस्तय्त उलि अधिकार बीगु का। त थौंकन्हय् नं सायद मिस्तय्त चाहिँ झी धयाच्वना 33% मिस्तय् अधिकार माः थें धायेबलय् चित्त दाइनं व इलय् याकूगु। बुद्धमाया धइगु व चाहिँ तारावीर कंसाकारया जहान खः, वय्कःपाखें उद्घाटन जुल। अन बैकुण्ठ प्रसाद लाखोलं स्वागत भाषण, अले उकी परिषदया सचिव चाहिँ नि स्वयं झी चित्त दाइ। अबलय् तक वय्कः चाहिँ नि कवि केशरी टाइटल कयादीगु दु। अले अनं लिपा चाहिँ नि कवि केशरी टाइटल वय्कःया चाहिँ नि संघर्ष ला जारी हे दु। अले चाहिँ नि वय्कः नाप चाहिँ नि व परिषदय् चाहिँ नि, जिं परिषदय् जिं खँ ल्हायेबलय् धाये चाहिँ नि, याके धुंकाः परिषद त चले याना दकलय् न्हापां वय्कः तारावीर सिंह कंसाकारया छेँय् स्थापना याःगु जुल। उकिं थुगु रूपं काये धुंकाः वय्कःया दकलय् मेन, सिक्क महत्त्वपूर्ण धाःसा थःसं ध्यबा नं यात, मन, तन, मन, धन धुंकाः नं वय्कःया दकलय् मध्ये तःधंगु च्वछाये बहःगु गुण धइगु छु ले धकाः धायेबलय् थःसं जक च्वया मखु। छेँय् छेँय् वनाः, छेँय् छेँय् वनाः झोला छपु दु, ठ्याक्क झोला ज्वनाः व थ्व तःधंगु गा न्ह्याइ, पुसा छपा। जसे कि अन कालीमाटी चाहिँ नि व शालिक तयातःगु दु, उकी छ्यापे दु, वय्कःया गेस्ट पुरा दु। व ज्वनाः सुइथाय् छेँय् मथ्यं। अले छु मगात? व मनू च्वय्त चाहिँ नि व सामग्री बियादिल ला, छेँय् वनाः चाहिँ नि, ए, थथे या, अथे या, थथे या, छं छु मसः धयाः खँ धयादिल ला, गय् धयादिल, व फुक्कं चिज त वय्कलं पुरा याइ, छेँय् छेँय् वनाः, अले हानं थुलि तक कि व कार्यक्रम जस्तो कारय् थःसं इने जुल नि। अय् महान व्यक्ति, महान व्यक्ति, अय् महान व्यक्तित नं सरकारं छुं छुं पञ्चायत कालय् 13 सालय् जुजु चाहिँ नि महेन्द्रं चाहिँ 13 सालय् वय्कःयात चाहिँ नि कवि केशरी चित्तधर धकाः सिरपाः बिल। सिरपाः टाइटल बिल। हनं मखु ला, अबलय् निसें कवि केशरी चित्तधर जुल। वय्कःया जीवनीत वाला स्वल धाःसा झीसं यक्व यक्व सय्का कायेमाःगु दु। अले नेपाल भाषा परिषदया दुने गठन जूबलय् खँत लुमंके धाःसा ततःधंपिं अले साहित्यकार धुसां सायमि जुल, सत्यमोहन दाइ जुल, आः नकतिनि नकतिनि सत्यमोहन दाइ अन प्रोडक्ट खः नि। व नेपाल भाषा परिषदया प्रोडक्ट। ठाकुरलाल मानन्धर जुल, अन वया प्रेमबहादुर कसाः जुल, फतेबहादुर दाइपिं जुल, फुक्क नेपाल भाषा परिषदया। आः नं चाहिँ नि उकी दुने सनाच्वंपिं मनूत व इलय् निं हे फुक्कं अन फणिन्द्र दाइ दनि। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व वय्‌कःया चाहिँ खास खँ ल्हायेगु खःसा किताबया नां छकः जिं थन धलः छकः जिं ब्वने हये, के दुसां तबिन। वय्‌कःया चाहिँ पद्य निकुञ्ज दकलय् न्हापां जुल। अन वया चाहिँ हृदय कुसुम, गौतम बुद्ध, हृदय कथा, अन्तर्ध्वनि, न्हूमुखु, अथवा याकः मिसाचा, मञ्जुश्रीयात नेपाःया बुखँ, चीन लुमंकाः, चीन लुमंकाः वय्‌कः लिपा चीनय् नं झायादिल। चीनय् झाये धुंकाः वय्‌कलं चीनी विषयलय् कयाः व खँ च्वयादीगु जुल। अन वया देगः अंग्रेजी न्हाचः जिं धाये धुन। अले जिमि वइन व ज्या खण्डकाव्य। वय्‌कःया दकलय् मध्ये महान चाहिँ कृति चाहिँ थ्व काव्य, खण्डकाव्य, महाकाव्य, म्ये, बाखं, ताहा बाखं, विविध कथा साहित्य, भाषा साहित्य सम्बन्धी जुल। अन वया चाहिँ धर्म सम्बन्धी निबन्ध, सम्पादन, आत्मकथा, अनुवाद। छु जक याये, वय्‌कः जक मखु, सम्पादन नं यानादी वय्‌कः। बहुमुखी प्रतिभाशाली धायेमाःगु कारण व। उलि जक मखु, मनूतय्‌सं चाहिँ थःथःसं सिर्जना याइ, तर मेपिन्त घ्वाइपिं मनूत ला कम नि। वय्‌कःया छगू जिं नं नापलाये खंगुलिं जिं धाये फुगु का। वय्‌कःया छगू विशेषता छु धाःसा मेपिन्त थनीगु छगू, थःथःसं मेपिन्त थनाः सेवा याः। अले व जक मखु कि वय्‌कःयाके चाहिँ, वय्‌कःया नां मेगु छगू बुद्ध उपासक धकाः नां नं तयातःगु दु। वय्‌कः छाय् धाःसा नि बुद्धिज्मया विषयय् नं तसकं हे दखल दु। वय्‌कलं चाहिँ अन सिक्क बांबांलाःपिं चाहिँ बुद्धिस्ट स्कलरपिं नं नापलानाः वय्‌कलं चाहिँ ज्ञान कयादीगु दु। उकिं थ्व विभिन्न स्वयेबलय् अले वय्‌कःया क्रियाकलाप स्वल धकाः धाःसा वय्‌कलं यानादीगु। अले थुइत सायद चाहिँ थ्व नां तीर्थधर दाइया चाहिँ खँ ल्हात धकाः धाःसा मोतीलक्ष्मी उपासिकाया नां मकासे कम्प्लिट मजू। वय्‌कःया केहेँ मोतीलक्ष्मी उपासिका ला। जिं न्हाचः नं छिकपिन्त धाये धुन, व परिवारया चाहिँ व छेँ परिवार सम्पत्ति थयाः जिं खँ मल्हासे जिं वय्‌कःया एजुकेटिभ जक खँ ल्हाये धकाः जिं न्हाचः धया। किताबय् थन कृति फुक्कं थुके दु, थुके चाहिँ इन्फर्मेसन फुक्कं दुगुलिं जिं थुके मवनु धकाः जिं न्हाचः नं धाये धुन। थुके गुलि सालय् जन्मे जू, गय् जू, उइ कलाःमरु गुलि, थ्व फुक्कं थुके तयातःगुलिं जिं उके मवना, वय्‌कःया ज्यापाखे जक वने जिं कुतः यानागु जुल। अले वय्‌कः चाहिँ नि छगू चाहिँ नि थज्याःगु सोच दु कि जिं न्हाचः नं हानं दोहोऱ्याये याना धयाथें फुक्क मनूतय्‌त चुकेगु। दकलय् तःधं वय्‌कःया उपलब्धि थःसं नं च्वये, मेपिन्त वनाः छेँय् छेँय् वनाः छप्ति अल्छी मछिं चुकेगु। ए, थथे यायेमाः, झीगु भाषा, झीगु सेवा थ्व यायेमाः, झीसं थ्व च्वयेमाः धयागु वय्‌कःयाके तसकं दु। व इन्फ्लुएन्स छु ले धाःसा वय्‌कःया गुरु योगवीर सिंह। अले थ्व फुक्कं जुयावःगु कारण छु धाःसा चाहिँ नि छम्ह साहुया मचा, धनधान्य मनू, छुं हे ज्या मयासें साहित्य लगे जू, वय्‌कःयात दुने छगू अनुराग, वय्‌कलं चाहिँ नि आन्दोलन, राणातय्‌सं दबय् याःगु, व पृथ्वीनारायण शाहया चाहिँ नि एकल शासन, अले उकिं नं जुइधुंकाः 2022 सालय्, 17 सालय् जब चाहिँ नि प्रजातन्त्र खतम यानाबिल, अनं वया 19 सालय् वैशाख 1 गते गु न्हू संविधान हल। उकिया संविधानय् छु यात धाःसा एकल भाषा, एकल धर्म। नेपाली बाहेक छुं नवाये मज्यू, हिन्दू बाहेक, हिन्दू धर्म बाहेक छुं हे याये मज्यू। व इलय् नं तसकं मार नल। व इलय् नं वय्‌कःपिं एकदमै सक्रिय, एकदमै सक्रिय जुयाः प्रेमबहादुर कसाः, अन ठाकुरलाल मानन्धर, केदारमान बेथी, फतेबहादुर सिंह, यावत साहित्यकारपिं परिषदीय थ्व उपलब्धि खः। थथे न्हाचः नं धाइ नि, सिद्धिचरण दाइ नं छाय् जेलय् तःबलय् धकाः धाःबलय् थन क्रान्ति बिना थन शान्ति वइ मखु धाःगु कविता, वर्षा धाःगु कविता जेलय् तइ। होला, न्हाचः तीर्थधर दाइयात छ्वये धुंकल, मां धाः मचा, मां मरुम्ह मचा धकाः धाःबलय् व राजनीतिक सोचं प्रेरित जुयाः च्वःगु धकाः जेलय् तःगु। होला, अय्‌जूगुलिं झीसं थौं झी नेवाःत थौं चाहिँ नि दातुइ कथं स्वये लाःसा झीत चाहिँ 12,45,352 जना दु का झी नेवाःत। तथ्यांकया हिसाबं स्वये लाःसा। अय्‌जूगुलिं थुथाय् लाक द छु धायेमाः धाःसा नि दुर्गालालया कविता छपु द लुमंसे वइ छु। यः जितः नं देश यः, तर जिं मखं जिगु देश ग्व। छाय् धायेमाल, तीर्थधर दाइपिन्त व हे जुल, यः जितः नं देश यः, तर जिं मखं जिगु देश ग्व। राजा नाप ल्वायेमाल। अन वया पञ्चायत कालय् ल्वायेमाल। पञ्चायत वल, छुं भचा चाहिँ 17 सालय्, 15 सालंनिसें 17 साल पुगीसे गते न्ह्यः तक प्रजातन्त्र वल। छुं छुं जू थें च्वंबलय् ढ्राप्प खतम यानाः कुनाबिल। तीर्थधर दाइपिं हानं, थ्व छगू नं जिं धायेमाः दु, ल्वःमन न्हाचः। हृदय धकाः छाय् तःबलय्, पेन नेम छाय् तःगु धाःसा, राणा कालय् चाहिँ नि नामं च्वल कि जेलय् तयेगु जुनि वय्‌कलं पद्य निकुञ्ज धकाः हिसाब धाःबलय् थः हृदय धकाः नामं तयाः, पेन नेम तयाः चाहिँ नि वय्‌कलं चाहिँ नि किताब च्वयेगु याःगु कारण अथे खः। जस्तो कि मोतीलक्ष्मी उपासिकाया नं थथे दु। यमलक्ष्मी, सुसुका यमलक्ष्मी। वय्‌कःया किताब नं नेपालय् जिं न्हाचः धया नि, तीर्थधर दाइया नां काल कि मोतीलक्ष्मी उपासिकाया नां मकासे व पुरा जुइ मखु, गुँ हातं पुरा जुइ मखु। जिं लिपा सुकर सौरभया खँ ल्हायेबलय् जिं धयाथें नि। उकिं थ्वया किसिमं डाइनामिक मनू दु, इलय् झी नेवाःत छसिकथं थथे एकीकृत मजुल धकाः धाःसा छिकपिन्सं गु यानादीगु खः, व चित्तधर दाइया हे व छगू प्रेरणा खः, जिं ताय्‌का च्वना, न्हाचः जिं धयानि। आः व जुल थ्व भचा म्हिगःया खँ जुल। आः थौंया खँ ल्हायेबलय् नेपाल भाषा परिषदया खँ वइ। नेपाल भाषा अले कन्हय् फ्युचरया खँ ल्हायेबलय् परिषदं छु याइ धइगु खँ वइ। उकिं चाहिँ नि न्हाचः जिं धयाथें ततःधंपिं कवितय् गु जिं नां कया। व हे नां काये थें कवि केशरी चित्तधर हृदयया नेपाल भाषा परिषद दय्‌के धुंकाः नेपाल भाषा परिषदय् चाहिँ नि दुपिं मनूतय् नां छकः जिं कने हे। नेपाल भाषा परिषदय् जिं आः नेपाल भाषा परिषदय् दुहां वने छाय् धाःसा चाहिँ नि नेपाल भाषा परिषदय् म्हिगः चित्तधर दाइनं गु याना थकल, थौं नं परिषदया खँ ल्हायेमाः, चित्तधर दाइ ला झीके दये मदये हल। होला, दये मदये। चित्तधर दाइनं गु याना थकूगु दु, उइत संस्थागत विकास याये सुनां यानादिल ले? उइत चाहिँ चित्तधर दाइनं हँसते, हाँइसे, हँसते धयागु झीसं हाँइसे गय् याना यायेबलय् धायेबलय् नेपाल भाषा परिषदय् जक खः आः वय्‌कःया च्वनातःगु। अले छगू वय्‌कः चाहिँ नि महान दाता। धाःसा थःगु सम्पूर्ण वय्‌कःया बाःपिं मदये धुंकाः, वय् मांबाः मदये धुंकाः, व सम्पत्ति वय्‌कःया लाःबलय् वय्‌कलं छु यानादिल धाःसा नेपाल भाषा परिषद दकलय् न्हापांगु अफिस ला चाहिँ नि झी तारावीर सिंह कंसाकारया छेँय् तःगु जुल। लिपा चाहिँ तुंछेँ गल्ली, वय्‌कः जन्मे जूथाय् हे तयाहःगु जुल। तये धुंकाः व संस्था चले याये मफयाः अफिस मरु, छेँ झिरु, छेँ भाडा जुयावने धुंकल। तर वय्‌कलं थःगु सम्पत्ति बुँ मियादिल ला, सम्पत्ति मियादिल ला, गय् यानादिल ला, व अफिस अन हे दान यानादिल। नेपाल भाषा परिषदय् वय्‌कलं, वय्‌कलं जक मखु, वय्‌कःया मते लक्ष्मी उपासिका निम्हय्‌सिनं नं थःगु सम्पत्ति दान यानाः नेपाल भाषा परिषदय् लःल्हानाबिल, छेँय् लःल्हानाबिल। उकिं वय्‌कलं गु यानादिल, व खँयात कयाः झीसं आः लुमंके माःगु अवस्था दु। उकिं प्रेजेन्ट सिचुएसन धकाः धायेबलय् अले नेपाल भाषा परिषदय् दुने गुलि नं ज्याझ्वःत जुल, सत्यमोहन दाइ अन हे नायः जुल। अन वया पूर्णकाजी ताम्राकार अन हे नायः जुल। अन वया धुंसां साय्‌मि अन हे जुल। पूर्ण पथिक अन हे जुल। अन रत्नध्वज जोशी, गुलि नं नेपालय् चाहिँ साहित्यकारत ततःधंपिं साहित्यकारत पिहां वन खः। व हे नेपाल भाषा परिषदय् थन हे जन्मे जूपिं खः। जस्तै कि पद्मरत्न तुलाधर नं अन ख्यालः निबन्धकार पद्मरत्न तुलाधर नं अन हे मनू खः, नेपाल भाषा परिषदया खः। धायेबलय् नेपाल भाषा परिषदया थौंकन्हय् अवस्था, सुरुंनिसें याना वइच्वंगु अवस्था स्वल धकाः धाल धाःसा, चित्तधर दाइनं चाहिँ थःगु पूर्ण जीवन व युग पुरुष हे खः का। थःसं वा वा मधाः, फय् वा मधाः, नये पिया मधाः, थःगु ध्यबा मधाः, थःगु श्रम मधाः, नेपाल भाषायात राष्ट्रिय विकास, संस्कृति विकास, थ्व नेपाल भाषायात विकास यायेमाः धइगु हिसाबं बुद्धिज्मया चाहिँ व वय्‌कः हानं गबलें नं एग्रेसिभ मजू का। छगू सायद बुद्ध धर्मया चाहिँ वय्‌कलं ज्ञान कयादीगुलिं ला मस्यू, गबलें नं एग्रेसिभ मजू। जिं वय्‌कःयात नापलानाबलय् वय्‌कः एकदमै मृदुलाभाषी, एकदमै बांलाः, वय्‌कलं न्ह्याबलें प्रेरणादायक। पट पट न्ह्याबलें थथे या नि नवीन, अथे या नि छिमिसं गु थथे या, थथे छिमिसं ज्या याये माल नि। थुकिसिमं छिपिं हुँ खना, जिपिं ला आः मफय् वंगु, छिमिसं या। वय्‌कलं न्ह्याबलें प्रेरणा बियादी। न्ह्याबलें, न्ह्याबलें। अले चाहिँ नि वय्‌कलं छिमिसं चाहिँ नि नां कमाय् याये स्वये मते, विद्वान जुइ स्वये मते, भगवान बुद्धं धाःथें अशोकस भन्ते धयाबी जाये थें, धयाबी जाये। अय् खँ या, छिमिसं न्ह्याःसां नेवाःतय् भाषा, संस्कृति, देशयात उत्थान याये निंतिं छिमिसं छु समय छप्ति चःति बी फुसा ब्यु। अय् किसिमं वय्‌कलं त्यागी मनू, व किसिमं जूगुलिं, अले वय्‌कलं चाहिँ नि, वय्‌कःयात ठ्याक्क अध्ययन याना स्वल धाःसा, तसकं तसकं दुःख सिल। अले वय्‌कःया हानं छगू थन इन्ट्रेस्टिङ पक्ष छु धाःसा वय्‌कःया श्रीमती मदये धुंकाः नं वय्‌कलं छु यानादिल धाःसा वय्‌कःया श्रीमती तस्बिर तयाः, अन ठ्याक्क जामा ठ्याक्क तयाः वय्‌कःया क्वथाय् टिपिकल छेँ चाहिँ नि एकदम टिपिकल नेवाःतय् छेँ खः। व फोटोय् चाहिँ नि वय्‌कःया जामा ठ्याक्क घेरा यानाः वय्‌कलं प्रयोग यानादी, वय्‌कःया श्रीमती फुक्कं चिज तयातःगु दु। तयाः वय्‌कःया चाहिँ नि अले मनूत नापलायेगु, अन्तर्क्रिया यायेगु, अले युवा कवित हयेगु, युवा चाहिँ नि बाखं च्वमि हयेगु, इपिं फुक्कं हे तयाः वय्‌कलं न्ह्याबलें अन्तर्क्रिया यानादी। अबलय् छकः जोगमण्डल धकाः छकः योगवीर सिंहया पालय् नं याःगु दु। अले व चिजत फुक्कं कयाः वय्‌कलं चाहिँ नि व संस्थागत यायां, यायां, यायां थौं युवा पिढीत धायेमाल, जिपिं थें ज्याःपिं नं अन ज्या यायेगु मौका ह्वःताः चूलाकादिल। होला। धाःसा सायद कवि केशरी चित्तधर हृदययात 13 सालय् गु बिल। व सायद वय्‌कलं उलि कुतः याना मदीसा, 34 वटा किताब च्वया मदीसा खःसा, नेपाल भाषा परिषद मरु खःसा, थौं व सिद्धिचरण श्रेष्ठ नं अथे हे जुइ, जस्तै कि सत्यमोहन दाइ नं सायद अथे अध्यक्ष या नेपाल भाषा एकेडेमी धकाः गु चान्स जुयादिल वय्‌कः। नेपाल भाषा परिषदय् देन वः, अन हे पिहां वः। अन हे पिहां वः, अन हे चाहिँ नि, मतलब चाहिँ नि संस्था दय्‌कूगु जुल। अले चित्तधर दाइ चाहिँ नि वया यायां छकः चित्तधर नेपाल भाषा परिषदया मिटिङ यायां छकः छु जुल धाःसा वय्‌कःयात चाहिँ नि पक्षपात जुल। मिटिङय् तुं पक्षपात जुयाः जव ल्हाः चले मजुल, चुप नं चले मजुल। व इलय् नेपाल भाषाय् ज्या यानाच्वंपिं मनू तसकं सक जुल का। आः छु जुइ नं खः गय्, तर हानं मनूतय् फुक्कसिया चाहिँ माया ममता धाल, फुक्कसियां ग्वाहालि याःगु कारणं हानं वय्कः भचा, तर चाहिँ नि चल मखन, तर न्यासि जुइ फत, हानं साहित्य सक्रिय जुयादिल। अले व तां व म्युजिक नं बांलाक किताब च्वयातःगु हे दु, म्युजिक नं किताब व थाय् ल्हाः भचा थथे थथे, व जिमिसं बांलाक खँ थथे जुल, च्वयेबलय् थथे थाकुल। अले व हे इलय् द छगू ह्वःताः छु वल धाःसा, थ्व हे खः, वय्कःया चाहिँ फिल्म दय्केमाल। धायेबलय् 34 वर्ष तिनि न्ह्यःया खँ का नि थ्व। फिल्म दय्केमाल धइगु जितः छगू दिमागय् दुहां वन। व गय् जुयाः दिमागय् दुहां वन धाःसा, जि थन छकूचा थःगु व्यक्तिगत खँ ल्हाये माल, जि छिकपिन्के क्षमा फ्वंसें व्यक्तिगत छकूचा खँ ल्हाये जिं। जि चाहिँ नि कम्युनिकेसन ब्वनाच्वनागु, इन्डिया ब्वनाच्वनागुबलय् जि फिल्म इन्स्टिट्युटय् जि वनेमाल का जि, व हे सिलसिलाय् वनेबलय् जि अन पुना फिल्म इन्स्टिट्युटय् वना जि, फिल्म इन्स्टिट्युटय् वनेबलय् जि चाहिँ नि विश्वय् ततःधंपिं साहित्यकारतय्गु फिल्म स्वया जिं। ओहो, थ्व ला झीसं नं याये माल, नेपालय् ल्याहां वये धुंकाः द छु बिचाः स्ट्राइक जुल जितः। सुया याये ला, जि दकलय् योग्य मनू, एकदमै त्यागी मनू, मला, साहित्यया लागि तसकं यानाच्वंम्ह। चित्र दाइया जुल, चित्र दाइ लुइ धुंकाः जिमि छगू संस्था दु, मुनासः न्हाचः नं वय्कलं धयादीगु, जिमि पासापिं फुक्कं जानाः व इलय् जिमिसं फिल्म खिचे याना। सेलुलाइडय् नेपालय् फर्स्ट सुं हे साहित्यकारतय् सेलुलाइडय् फिल्म मदु, चित्र दाइ बाहेक। व नं छगू चाहिँ नि, व ह्वःताः चूलाःबलय् जिमिसं चाहिँ नि वय्कः नाप खँ ल्हाना, वय्कःया साहित्यिक सिर्जना नं स्वया, वय्कःया छेँय् स्वः वन धाःसा, परिसरया छेँय् स्वः वन धाःसा पुरा एन्टिक म्युजियम थें च्वं, पुरा नेवाःपना फुक्क हे दु। तर वय्कःया विशेषता धइगु हे, धाःसा रानीदाइ नाप ला ल्वाः वये जुल, दुःख ला सी वये जुल, जेलय्, आः थन जेलय् छकूचा खँ ल्हाये माल जिं, जेलय् खँ ल्हाये सुगत स्वरूप थन सान्दर्भिक जुइत्यंगुलिं, अले वया न्ह्यः छकः जिं थन परिषदय् च्वनाः ज्या याःपिं मनूत सु सु धकाः धायेबलय् चाहिँ नि, ठाकुरलाल मानन्धर, वैकुण्ठ प्रसाद लाखोल, हृदयचन्द्र सिंह प्रधान, माधवलाल कर्माचार्य, श्रीचरण श्रेष्ठ, प्रेमबहादुर कसाः, फतेबहादुर सिंह, थौं नं गुलि नं थौं वरिष्ठ वय्कः धुंसां साइपिं धाः, मेपिं फुक्क हे अन हे उत्पादन खः। उकिं थ्व इलय् नं आः थन गुबलें गुबलें द मतिइ वइ, हानं जिं दोहोर्‍याइ च्वना, वाल्ट व्हिटम्यान, अमेरिकाय् चाहिँ लिभ्स अफ ग्रास धकाः गुगु किताब स्वयाः वं नामी जुल व। अथे हे सुगत स्वरूप नं अथे हे जुल। उकिं व चाहिँ थन झीसं आः थन च्वंपिं झी नेवाः अमेरिकन दबूया सकल दुजःपिन्त जिगु छु अनुरोध धाःसा, थ्वयागु मतलब चाहिँ गु छिकपिन्सं यानादिल, व तसकं च्वछाये बहःगु जुया जुल। अय्जूसां तबि नं चित्र दाइपिनिगु गु नं चाहिँ व सृष्टि, व कृतित पिहां वइच्वंगु दु, व पिहां वइच्वंगुयात अझ नं व्यापकता गय् याये। बरु जिमिसं येँय् च्वनाः नेपाल भाषा परिषदं छु यायेमाः, थन छु याये फइ, व जिमिसं नं छिकपिन्त सहयोग याये। व छगू जितः धायेमास्ति वः। अले मेगु, आः थौंया खँ ल्हायेबलय् नेपाल भाषा परिषदया थौंया कन्हय्, थौंया खँ ल्हायेबलय् अझ नं द छु धायेमास्ति धाःसा नेपालय् दकलय् तःधंगु संस्था, पुलांगु संस्था खः नेपाल भाषा परिषद हे खः। नेपाल भाषा परिषदं थ्व थ्व ज्या याः नं। उकिं नेपाल भाषा परिषदं नं जि चाहिँ खँ ल्हाये, नेपाल भाषा परिषदं छु याना वइच्वंगु दु धाःसा चित्तधर सिरपाः लःल्हायेगु ज्या याना वइच्वंगु दु। चित्तधर सिरपाः लःल्हायेगु ज्या सुयात याइ धकाः धायेबलय् छम्ह व्यक्तित, छगू संस्थायात याइ। व व्यक्ति वर्षय् छकः बी, वर्षय् गुं छकः इलय् चाहिँ नि संस्थायात बी, छगू इलय् चाहिँ नि व्यक्तित बी। आः थुसी चाहिँ नि सुयात ब्यू धाःसा उज्यालो एफएम संस्थां चाहिँ तसकं बांलाक ज्या याःगु ब्यू जुल। अले मेगु छगू दु भाषा थुवाः। भाषा थुवाः धकाः धायेबलय् भाषाया निम्तिं सुनां समर्पित ज्या यात उइत ब्यू खः। तसकं च्वछाये बहःगु, तसकं तःधंगु सम्मान खः। उकिं नं थुसी चाहिँ नि दुण्डबहादुर धाःम्हय्सित ब्यूसा न्हापा धमाबती गुरुमायात नं झीसं हनागु दु, अथे अशोक भन्तेत नं हनागु दु। यक्व हे नेपालय् ततः नांजाःपिं फुक्कसितं झीसं व हनागु दु। लिपा वयाः निबन्धया विषयलय् पुरस्कार ब्यू यात, ठाकुरलाल मानन्धर पुरस्कार ब्यू यात, अन मोतीलक्ष्मी उपासिका उइपाखें नं ब्यू यात। मोतीलक्ष्मी उपासिका छकः चाहिँ बुद्धिज्मया विषयलय् च्वइपिन्त, छकः बाखं च्वमि मिस्ततय्त ब्यू। अय् याना वइच्वंगु दु। अले उकिं चाहिँ विभिन्न साहित्यिक गतिविधि उखें थुखें स्वापू तयाः ज्या याना वइच्वंगु दु। अले आः चित्तधर दाइयात चाहिँ नि छगू हानं मेगु नं छगू खुसिया खँ छु धाःसा चित्तधर दाइयात चाहिँ नि छु छु मान्यता पाः वया जुल धाःबलय् सरकारं स्ट्याम्प पिकयाबिल। अनं वयाः कालिमाटी चाहिँ शालिक तयाबिल। अनं वयाः लिपा अन्तर्राष्ट्रिय जगतय् खँ ल्हायेगु खःसा चाहिँ नि Foundation of SAARC Writers Literature Nepal Chapter पाखें वय्कःया सुगत स्वरूपया विषयलय् चाहिँ नि भारतं वःपिं 10म्ह साहित्यकार, अले नेपालीपिं वरिष्ठ साहित्यकारत च्वनाः अन छगू होटल याकःमिया छगू मार्च 27, मार्च 21, 2007 य् चाहिँ विश्व कविता दिवसया लसताय् अन छगू कार्यपत्र प्रस्तुत जुल। व बुद्धिज्म सुगत स्वरूप बुद्धिज्म, व सुनां रिना तुलाधर जुपाखें व एकदमै तःधंगु सम्मेलन का। भारतयापिं तसकं महान साहित्यकारतय् न्ह्यःने रिना तुलाधर जु चाहिँ व कार्यक्रम तसकं प्रशंसा जुल। व नं छगू साइत यानाः प्रस्तुत याःगु मेपिं साहित्यकारतय् मजूनि, नेपाली साहित्यकारतय् नं मजूनि। व चाहिँ नि ह्वःताः अन चूलात। अन चाहिँ नि छगू महादेवी वर्मा, भारतीयम्ह छम्ह तःधंम्ह कवि रविनाथ तिगोर थें ज्वःम्ह पनि महादेवी वर्माया चाहिँ डकुमेन्ट्री नं क्यन। अन झी चाहिँ झी चित्त हृदय धकाः छगू क्यंगु डकुमेन्ट्री नं अन निम्हय्सिगु नापं क्यंबलय् इमिगु डकुमेन्ट्री स्वयाः झीगु डकुमेन्ट्री बांलाः। इमि इन्डियनतय्सं धयातल, इन्डियनतय्सं धयातल, छिमिसं ला जिमित ला खतम हे यानाबिल धकाः धाइ। व अय् मतलब सम्मान चाहिँ नि मेपिं खँय् साहित्यकारतय्सं नं काःगु मदुनि। मतलब चाहिँ नि फिल्म बने जुल, अन अपाय्धंगु सम्मेलनय् चाहिँ अय् जुल। अन वया अथें तुं हानं चाहिँ थन हानं मोतीलक्ष्मी उपासिकाया नां कायेमाः। मोतीलक्ष्मी अले छगू मेगु दकलय् मतलब यइपुगु चाहिँ विश्वय् मदुगु घटना छगू जूगु दयेमाः नेपालय्। व चित्तधर हृदय व चाहिँ नि मोतीलक्ष्मी उपासिका ततिकेंपिं सेन्टेनरी मानय् याःगु। वर्ल्डय् सुयां साहित्यकारतय् जूगु मदु। सुयां साहित्यकारतय् जूगु मदु। उकिं व नं छगू चित्तधर दाइया चाहिँ नि उपलब्धि। थिपिं थिपिं चाहिँ नि तसकं महान कवि केशरी जु ला दयादत। उकिं थिपिं महान उपलब्धि जुइगुलिं वय्कःसिया आः छत्वाः चाहिँ नि सुगत स्वरूपया विषयलय् नवायेमाः थ्व। सुगत स्वरूपया वय्कः महान कृति, वय्कलं छु धयादीगु दु धकाः धाःसा, फुक्क चिज जितः छुं याये मदुसां मि मनू पौ व चाहिँ नि थ्व सुगत स्वरूपयात चाहिँ छुं याये मजिल। जस्तै लक्ष्मी प्रसाद देवकोटां धयादीगु दु कि मुना मदन किताब बाहेक मेगु फुक्कं द छ्वय्क जूसां मतलब मदु, मुना मदन छगू तयादीमाः धाःथें वय्कलं चाहिँ नि छु धाःसा सुगत स्वरूपयात वय्कलं छु धयादीगु दु धाःसा चाहिँ थ्व चाहिँ नि छुं याये मजिल, थुइत कुंका तयेमानि धाःबलय् व सुगत स्वरूपया छाय् धाःगु लानाच्वन धाःबलय् सुगत स्वरूप थः हे न्हाचः नं अन जुन जिं धयादी धुंकल कि मतलब भगवान बुद्धया विषयलय् कयाः लुम्बिनी वय्कलं उके लुम्बिनी दुने जक मखु कि छगू उरायतय् दुने कल्चर, संस्कृति, म्युजिक छगू ज्वलं कयाः वय्कलं गु चाहिँ नि 24 वटा छन्द वन, 24 वटा छन्द कयाः गु व सुगत स्वरूप च्वयादिल। व चाहिँ नि सायद उ इलय् थन नोबेल प्राइजया सिस्टमय् चाहिँ नि छगू खःसा व छु खः छु खः। थ्व वं छु धाल धकाः धाःबलय् चाहिँ नि थ्व किताब अनुवाद याःम्ह चाहिँ नि लुइसं छु धाल धाःसा शेक्सपियर स्वयाः छुं कम मजू थ्व किताब धयागु मतलब व इलय् चाहिँ अय् झीथाय् प्रथम हानं नेवाःतय्त सः नं मयाः, मतलब बर्मुवाद, चाहिँ नि व न्हाचः धाःथें थ्व बर्मुवाद नं दु, नेवाःतय्त सः नं मयाः, नेवाःतय् दबाबया कारणं थ्व फुक्कं दनावःगु जुल धकाः धयाच्वन। आः छिकपिन्सं थ्व यानाच्वंगु दनावःगु खः, यः जितः नं देश यः, तर जिं मखं, जिगु देश ग्व, जिगु देश ग्व धाःबलय् झीत अझ नं छुं ब्यू मदु नि। सायद चित्तधर दाइपिनि, प्रेमबहादुर कसाः, अन सिद्धार्थ महाजु, योगवीर सिंहपिनि योगदान मदुगु खःसा झी चाहिँ नि गन गन लाःगु नि, मखु ला। अय् जूगु कारणं थन खः, थ्व जा नवायेबलय् अथे जूगु खः, मखु ला। अय् जूगुलिं आः थ्व जिं कन्हय् विषयलय् छकूचा खँ ल्हाये, कन्हय् विषयलय् धइगु अर्थ छु धाःसा नेपाल भाषा परिषदया चित्तधर दाइया चाहिँ नि गुलि नं चाहिँ सपना खः, म्हगस खः, मखु ला। व म्हगसयात चाहिँ कन्हय् रूपं गय् यानाः प्रस्तुत याये ले धकाः धयाबलय् नेपाल भाषा परिषदं आः न्हू छगू चाहिँ नि कार्य समिति बने जूगु दु। न्हू कार्य समिति बने जूगुलिं चाहिँ नि झी फणीन्द्र गुरुजुया नेतृत्वय् न्हू कार्य समिति बने जूगु दु। व कार्य समितिं कन्हय् चित्तधर दाइनं याःगु कल्पना, सपनायात गय् यानाः पूरा याये धकाः धयाबलय् थ्व नेपाल भाषा परिषदं थीथी ज्याझ्वः न्ह्याकेगु ज्याझ्वः यानाच्वंगु दु। उके न्हापा च्वंगु अय् विधिगत थ्व उपकमिटी चाहिँ दय्कातःगु मदु। आः उपकमिटी न्हय्गू दत। छगू छु धाःसा नि, छगू पत्रिका, नेपाल ऋतुपौ, व पत्रिकायात चाहिँ संस्थागत विकास याः, 2 महिना छकः पिहां वइ, उइत चाहिँ बांलाक पिकाये, व विभिन्न सामग्री तयाः पिकाये। अले उके छगू चाहिँ नि संयोजक चाहिँ नि झी मदनसेन बज्राचार्यजुयात संयोजक दय्कूगु दु। अनं वयाः चाहिँ नि मेगु आर्थिक व्यवस्थापन डाक्टर केशरी लक्ष्मी मानन्धरयात चाहिँ नि दय्कूगु दु। अनं वयाः चाहिँ नि विविध संघ संस्था नाप समन्वय याः, व जि नवीन चित्रकार जि थःथाय् जूगु जुल। अनं वयाः चाहिँ दकलय् मध्ये तःधंगु व छेँ जीर्णोद्धार याः, छेँ तसकं तसकं दुना वंगु छेँ च्वन, अले छेँ दय्के माल। सुनानं नेवाःतय्सं नं चाहिँ जिमिसं चन्दा फ्वनाः सुनानं बांलाक मबिल। तर व चाहिँ नि इन्डियन एम्बेसीं जिमिसं कुतः याना, स्वःगु ला इमिसं, ओहो, थ्व जिमिथाय् देशय् मदु, छिमिगु कल्पना गजब, छिमिसं ला म्युजियम खोले याये धकाः धाल। जिमित तसकं हे खुसी जुल। व इन्डियन एम्बेसीं चाहिँ नि 52 लाख धिबा बियाः व छेँयात जीर्णोद्धार जुल। मला। व हे छेँ जीर्णोद्धार जुइक आः जिमिगु चाहिँ नि विभिन्न किसिमया कार्यक्रम जुयाच्वंगु दु। अखुन्हु तिनि नं छगू चाहिँ नि थौं थें विगत, वर्तमान र नेपाली कथाको अवस्था धयाः समालोचक रजनी ढकालपाखें अन न्वचु प्रोग्राम जुल। अले थीथी बाखं च्वयेगु गथे थथे तालिम नं बियाच्वंगु दु। मतलब थ्व प्रकारं चाहिँ नि कन्हय् जस्तै कि थ्व कन्हय् धकाः धाःबलय् व कन्हय्‌लि छु दरय् यायेमाः धाःबलय् थ्व चाहिँ नि नेवाः अमेरिकन दबू नं गु ज्या याइ, व नं चिधर दाइया कन्हय् निंतिं हे खः व। व झीसं धायेमाः, थ्व कन्हय् ल्यंकेगु निंतिं हे खः व। उकिं व चिजय् काःबलय् कन्हय् चाहिँ नि थ्व नेवाः दबू नाप चाहिँ नि थ्व नेवाः अमेरिकन दबू नाप नं नेपाल भाषा परिषद नं जिमि छगू उलिसे नं थ्व थीथी संघ संस्था नाप ज्या नं ज्या याः धयागु खँ दु। थ्व नाप नेपाल भाषा, सिधय्‌के दिल। थ्व नेपाल भाषा परिषद नं नेवाः अमेरिकन दबू नाप निश्चित रूपमा थ्व चाहिँ नि थ्व कोअर्डिनेसन यानाः थ्व ज्या याः। ताःलाक थन ल्याहां वने धकाः मिटिङ तयाः जिं थ्व खँ छिकपिन्त चाहिँ बांलाःगु सुचं न्यंके दये। उकिं हानं छकः जिं छिकपिन्त छु धाये धकाः धाःसा झी नेवाःत तसकं चिधंगु, मतलब माइनोरिटी जूसां झी विद्वान धकाः फुक्कं धाइगु पाखें 12 लाख 352 जना छु खः, छुं हे मखु नि। अय्‌जूसां तबि नं झीसं यानाच्वंगु क्रियाकलाप नं भयभीत खँय्‌त संघीय प्रणाली, जातीय स्वशासन खँ ल्हात कि मनूतय्‌सं बी मज्यू, बर्मूतय्‌सं कम्युनल खँ ल्हात व मखु। उकिं हानं छकः छिकपिन्त थ्व अपाय्‌धंम्ह महान व्यक्तिया विषयलय् जितः चाहिँ नि सःसां मसःसां जिं थ्व थःगु खँत थन तयेगु जितः गु ह्वःताः चूलादिल, उकिया लागि विशेष आग्रह, विशेष धन्यवाद ला जिं फुक्कसिनं बियासें, विशेष यानाः केशर मानजु, दुनुजित जिं चाहिँ नि धन्यवाद मबिसें मगाः। थन तये जिगु क्वचाय्‌के, अले छिकपिन्त छुं मनय् लगे जिगु न्ह्यसः तयादी माःसा, जिं न्ह्यसः लिसः बीत जि चाहिँ नि तयार दु। जय मांभाय्। छुं न्ह्यसः दुसा तयादीसां ज्यू। नवीन दाइ, छितः यक्व यक्व सुभाय्। छिं कवि केशरी चित्तधर हेड्गेजुया बारे दुब्यंक जिमित नेपालंनिसें झायाः कनादिल। हानं छकः यक्व यक्व सुभाय्। आः जिमिसं वय्‌कःयात छगू हनापौ बीत्यनागु दु। हनापौ बियादी झी पुलांम्ह नायः डाक्टर धौरेन्द्र। अले छिकपिन्के छुं न्ह्यसः दुसा न्यनादीसां ज्यू, झीगु ई तसकं मजूगु दु। अले थ्व हे झ्वलय् जिं डाक्टर मनोरञ्जन धौरेजुयात भचा हाकनं थःत थःगु नुगः खँ तयादीत इनाप याना। भचा हाकनं। आपालं जिं आपालं मनूतय्‌त छु सल्लाह बियादीगु ला। थौं अध्ययन झीगु लागि तसकं न्ह्यइपु खँ खः। छिमिसं न्यनादिल, कवि केशरी चित्तधर हेड्गेया खँ। वय्‌कः झीगु नेवाः संस्कृतिया लागि, नेवाः लिटरेचरया लागि, नेवाः भाय्‌या लागि तसकं तःधंम्ह महान पर्सनालिटी खः। उकिं आः अन थज्याःम्हय्‌सिगु ज्याया खँय् झी थन नेपालं झायादीम्ह कवि नवीन चित्रकारपाखें, वय्‌कः अन न्हापां लिक्क च्वनाः थःम्हं ज्या याये धुंम्ह मनू खः। वय्‌कःपाखें फर्स्ट ह्यान्ड झीसं कवि केशरी चित्तधर हेड्गेया विषयलय् झन अप्वः खँ थुइके दुगुलिं झीगु लागि थ्व तसकं गौरवया खँ खः, तसकं अनरया खँ खः, वय्‌कः थन झायाः तयादीगुलिं। उकिं थुकिया लागि वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् दु। अनया श्रीमतीत नं यक्व यक्व सुभाय् दु, थन झायाः थन झीत थज्याःगु हेल्प यानादीगुलिं। आः थज्याःगु थज्याःगु झीसं ज्या यानातयेकल धाःसा छु धाये फु? अले कंस हानं छम्ह निम्ह चित्तधर हेड्गे थन नं पिहां वये फु। मखु ला? उकिं आः झीसं थज्याःगु ज्या यानातयेकल च्वनेमाः, अले छु मेगु छु धायेगु धाःसा, नेवाःत यक्व कम दु, थथे दु, अथे दु धकाः धाल। नेवाःत धइपिं एकदम डाइभर्स कम्युनिटी। गुम्हं इन्जिनियर जुयाच्वनी, गुम्हं डाक्टर जुयाच्वनी, गुम्हं लयर जुयाच्वनी, गुम्हं पोलिटिसियन जुयाच्वनी, गुम्हं तःमि जुयाच्वनी, गुम्हं चीमि जुयाच्वनी, गुम्हं चौतारां वयाच्वंपिं जुयाच्वनी, गुम्हं धौखेलं वयाच्वंपिं, गुम्हं पांगां वयाच्वंपिं जुयाच्वनी, थाय्‌थासं येँ वयाच्वंपिं जुयाच्वनी।